डिम्पल। हाँ बाबू। घर तै बाहर हांडी जागा के? क्या हो गया? तन्नै चिंता है कोनी किमे? क्यां की चिंता कोनी, खेत में जाके आया हूँ, बताओ। अरे तेरा एक भाण भी है, तन्नै नू बेरा होणा चाहिए, वा किस टेम कॉलेज में जा है, किस टेम घर नै आवै है। 4:30 बज रहे हैं इब, अर 2:30 बजे घर नै आया करै वा। बाबू, वा बाळक ना रह रही, होगी होगी लेट सेट, आ जाएगी। मन्नै तो नू सोची बेरा ना किसी की बात बतावैगा मन्नै। अर तन्नै छोटी बात लागै है के या? सुवासण हो रही है तेरी भाण। अर आजकल माहौल तो देख, बसां में नरी लंगवाड़ आवै है। तो बाबू, मेरी भाण इसी कोनी जिसी तम समझो हो। जै किमे बात भी होई ना, सर में गलासी मार के फोड़ देगी। ठीक सै भाई, आड़ै आड़ै मेर ली जा, ध्यान ना राखिए उसका। तो ध्यान राखण की जरूरत ए कोनी, मन्नै भरोसा है मेरी भाण पै। अरे कम तै कम फोन करके तो पूछ ले, इतनी लेट क्यां तै हो रही है? पूछ ल्यूँगा, थम चिंता ना करो। भाई छोरी सै, मन्नै तो चिंता रहवैगी जब तक घर नै नहीं आ लेगी। थम नू बताओ, चाह पाणी पी है कि ना किमे? अरे कही तो थी उस बहू तै, बणांदी होगी। तो कोई बात ना, मैं कहूँ जाके, अर इतनी टेंशन ना लिया करो, थम बैठ जाओ जाके। ए मैडम। हाँ भाभी। इतनी लेट कित होई है? बताई तो थी भाई तै के पंचर हो गया था टायर में। तेरा रोज का रोज कदे कुछ बहाना हो रहा है, कदे किमे बहाना हो रहा है। टाइम तै घर नै आ जाया कर, बाबू छोह में आवै है। कित्ते ना भाभी बहाना तो। तो और के है यो? एक आधी हो जाऊं लेट, जबे थम सर पै चढ़ जाओ हो। बात सिर पै चढ़न की ना है, बाबू की है। बाबू घर में कलेश करै है कि नैना क्यों नहीं आई टाइम पै, फिर तेरे भाई नै भी डांट मिलै है अर मन्नै भी। बाबू का तो दिमाग सटक गया बुढ़ापे में, पर थम तो समझो ना मेरी, बाबू तो समझता कोन्या, इब उसनै कौण समझावै? बाबू का दिमाग कोनी सटक रहा, बस वो इज्जत तै डरै है, अर इस बात का तू ध्यान राख्या कर। मेरा ध्यान राखण नै रही तू। हर बार मेरा फायदा न ठाया कर तू, तन्नै आए गेड़ा बचा लूँ हूँ मैं। फेर भाभी तो तू है मेरी, नू तो है कोनी के मैं पड़ोसियां धोरै जाऊंगी अर इब उन तै नू कहूंगी, थम मन्नै बचाण आ जाया करो, मेरी भाभी मन्नै बचाती कोनी। अच्छा, तू तावळे से कपड़े चेंज कर ले, मैं तेरे लिए रोटी बणा दूँ। ना भाभी, आज भूख कोनी मन्नै। भूख कोनी? के खा के आई है इसा? वा नेहा है नी मेरी फ्रेंड, उस गेल मन्नै जूस पी लिया था। तो एक जूस में के होवै है? भाभी, 50 रुपया में इतना बड़ा गिलास दे दे, मेरे पै तो पूरा खत्म नहीं होता। अर तू नू कहवै एक गिलास में के होवै है? अच्छा ठीक है, चल जाकर आराम कर ले, कपड़े चेंज कर ले, मैं डांगरां कान्नी जाके आऊँ हूँ। ठीक है भाभी, मैं उस्से साइड आऊँ बैग रख के, मेरा भी आज घूमण का जी कर रहा है। सारी गोष्ठी उरे इकट्ठी कर राखी सै। हाँ माँ। हाँ रे। सारा काम मेरै सौंप राख्या है ढूंढ का। के बात, के हो गया इसा? बात के, वो इंजन खराब हो रहा, 2 दिन हो गए, गेहूं में कोर देणी थी। राजबीर तै नू कही थी भाई, मिस्त्री बुला के ठीक करवा दे, नहीं तो एक महीना बाद छां होगी, पर ना, गोल कराए कोनी। उसनै फुर्सत है के पढ़ाई तै? बेचारा पढ़ण लाग रहा है, घर के काम भी वो करेगा। 3 दिन की छुट्टी थी, ये 3 दिन में तो काम करवा सका था किमे, सारा लगा और थोड़ा काम बणा, एकला के के करूं मैं? के हो गया? क्यों ताते तावळे हो रहे हो? किमे काम आप भी कर लिया करो। गया होगा पढ़ण, किमे किताब लेण गया होगा। अच्छा, तू भी उससे क्यों बराबर ले? नू कोनी कहंदी, तेरा भाई का सारा लगा दे किमे, एकला दुखी हो रहा है दिन रात। पढ़ाई में ध्यान दे राख्या उसनै, इब अगले महीना पेपर हैं उसके। कित नै लेफ्टिनेंट बणा माँ, बेरा किसे पढ़ाई करै है। ठीक है, पाछै जी तो कंपार्ट आया था। पढ़ाई में ध्यान देगा तो के बेरा के बण जागा, सरकारी नौकरी थ्या जाएगी। हाँ, हाथे बध रही है सरकारी नौकरी, इन खुड्डां में काम कोनी करया जांदा, करेगा सरकारी नौकरी। 3 साल तो हो गए धक्के खांदे, भाई आज यो फार्म भरूंगा, 1000 रुपये दे दे, आज यो फार्म भर के आणा है, 500 रुपये दे दे, बेरा कोनी कितने फार्म भरेगा। अरे तो वो कोशिश करण लाग रहा है, के बेरा भगवान कद सुण ले। क्यों उसके ऊपर लाल पीळा हो रहा है? तेरा भाई सै, तू ए रुपये ना देगा तो और कौन देगा? बेटा, लड़ाई नहीं करया करै, लोग तमाशा देखेंगे, नू कह देंगे सगे भाई हैं अर कट कट के मरे हैं। मैं समझा दूंगी उसनै, आण दे, अर कोर तू लगा लिए, इंजन भी ठीक करवा दे। माँ, मैं लड़दा कोनी, छोह में आया बोल लूँ, ठीक सै। बेरा है हमनै, तू घणा काम करै है, अकेला पे जिम्मेदारी है तेरे पे। अकेला क्यां तै माँ, मैं भी तो जाण लाग रही गैल खेत में। अच्छा, तू मिस्त्री नै बुला ले जाओ रे। अरे तो ठाडू ठाडू क्यां तै बोलण लाग रे, कोई बात कोनी, काम हमनै ही करणा है, रो के करो चाहे हंस के करो। ले जाऊं लीला नै बुला के, समरवाऊं और के करूं? ले जा भाई, ले जा। ढंग तै कदे ना बोलै, माँ, बाहर का तो काम मर्द माणस करया ए करे हैं। ए तो इसका दिमाग ए इसा है, के कह देवां इसने। ठीक सै माँ। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई। तू याड़े? रे। अरे कोई कोनी, देख के आया हूँ, इसा बावला कोनी मैं, ठीक सै? इब्बे तो कोई कोनी, जे कोई आ गया तो मरवाओगा के, पागल? यार, मेरे एक बात समझ में ना आंदी, तू इतनी डरे क्यों है? प्यार करण आले तो बेखौफ होया करे, उनने किसे का डर ना होया करे। डर तो साच्चा ए है, यो गाम सै, भिवानी कोनी के अपणे ने कोई ना जाणता। अर जे तू याड़े ते किसे ने लिकड़ता भी देख लिया ना, तेरी तो देही टूटे टूटे, गेल मेरी भी टूटेगी। अर काल तो अपन मिले ही थे भिवानी। पागल, तन्ने बेरा ना, आपां पहली बार आड़े ही मिले थे, अर आड़े तेरे ती प्रपोज करया था। इस जगह ने मैं भूल सकूं हूँ? भूल तो ना सकता यार, डर लागे है फिर भी। किसे ने बेरा लाग गया ना तो मुश्किल हो जाओगी, फिर मिलण के भी ना रहेंगे। एक ना एक दिन बेरा तो लागेगा, कदे न कदे तो आपां ने घर क्यां तै बात करनी पड़ेगी, ठीक सै? इब्बे वो टाइम ना आया जो घर क्यां तै बात करनी पड़े। जब टाइम आओगा ना, जब तो सारे काम सही हो जाएंगे। और जा तू याड़े तै, कदे कोई आ ना जावे। ठीक सै, तू तो डरे ही बहुत। तन्ने कौन समझावे, जे डरूं ना गी तो प्यार क्यूकर कर लूंगी? डर तो नू लागे है, कदे तू मेरे ते दूर ना हो जा। काली होगी। माँ, पो ली रोटी? रोटी हो तेरा भाई खुआओगा तने। गली नाप तो तू हांडे जा, काम क्या है? वो काम क्यों ना करे भाई? के काम कह दी? मेरे ते तो किमे कोनी कहा। इंजन ठीक करवाना था। गया था मैं मदन मिस्त्री धोरे, वो बोल्या 2-4 दिन टेम कोनी, अर भाई ते बतानी मन्ने याद कोनी रही। तो फिर आधे काम क्यां ते छोड़्या करे तू? वो छोरा म्हारे सिर ने हो रहा था कि थम उसते कहते कोनी काम की, मैं लाग्या रहूं, अकेला दुखी होता रहूं हूँ। माँ, उसकी तो आदत है, तन्ने तो बेरा दाऊं ढाल। अच्छा, उसकी आदत सै, तन्ने अपनी ना दिखती ने, हैं? सही है, क्या है वो? क्यों ना मानता उसका कहया? ए माँ, के मानूं? वो सारी हाण बैकड़ी जा है, अर तन्ने बेरा है, वो बड्डा भाई सै, बैकड़े है ना तो प्यार भी करे है। हाँ तो बेटा, तू छोटा है ना उसते, तो तन्ने भी अपना फर्ज निभाना चाहिए। बाजू बाज होया रहे है वो। ए माँ, या ए तो उम्र खेलण खावण की, इसे में थम काम लगा दो, आगे सारी उम्र काम ही न करना है। तो वो पागल है के? तेरे ऊपर जिए मरे वो, हैं? ठीक सै, उसकी जिम्मेवारी सै या, छोटा भाई सूं उसका, ठीक सै? तो तन्ने भी जिम्मेदारी समझनी चाहिए, छोटा हो गया तो म्हारा सिर फोड़ेगा के? बात ने मानने ही कोनी। ए, ठीक सै, मान ली। मान ली। एक काम कर, रोटी घाल ल्या दे जा। खुआ दूंगी तन्ने गुलगुले। गेहूं में कोर भी लगानी थी, वो भी उस अकेला ने लगाई है। मैं जा आऊंगा खेत में, संभाल आऊंगा उसने रोटी खा के न, कित्ते कोन जाऊं मैं। क्या न जावे, बाद में दुखी पाओगा बहुत। तू नू बता, थारी रिश्तेदारी में एक छोरा बताओ थी, उसका रिश्ता हो लिया के? उसका तो ब्याह हो लिया, बालक भी होंदू है, लेकिन तम क्यों पूछो हो? अरे मैं नैना खातर पूछूं था, ब्याहण जोगी हो रही है, तन्ने ही बेरा, सवासण नू होगी या। इब्बे बतेरा टाइम पड़ा है, उसने अपनी पढ़ाई पूरी कर लेन दो। तो रिश्ता कर ले, हाँ, ब्याह पाछा कर देंगे। सगाई होए पाछा कोई कोनी टिकै, सब ब्याह की तावळ मचावै है। क्यों छोरी की जिंदगी खराब करो हो तम इतनी तावळी? इसमें जिंदगी खराब वाली कौन सी बात थी? और रही बात, बाबू ने कही थी, नू बोल्या बोड़िया ते पूछ लिए कि रिश्ता हो लिया के ना छोरा का। बाबू ने कही थी अर तम मुंह उठा के मेरे कानी आएगे। थम भी बाबू ते या बात कह सको थे कि इब्बे दो सेमेस्टर पड़े उसके, कंप्लीट करण दो उसने। तो कंप्लीट कर दी रहेगी, मैं कद नाटू हूँ, मन्ने तो रिश्ते की पूछी है, कर लेंगे। हो जाएगा रिश्ता भी, भड़क ना लो इतने, किते ना छोरी बनों में तो निकल रही। तेरे के हो रहा है आज? मुंह चढ़ाई नहीं बैठी। वो तो कह रहा था, वो लस्सी पी ली ज्यादा, और उसते एसिडिटी की दिक्कत होगी। मेरा तमने बेरा ही है, मेरा होवे है। तो डॉक्टर ने बताई तेरे ती अक लस्सी पिए, जब दिक्कत हो तो टाल कर देंदी। तो मैं भी इंसान सूं, मेरा भी खाण पीण न जी करे है। ठीक सै, तन्ने समझाणा भैंस के आगे बीन बजाणा बराबर सै, कोनी माने तो। यो गोबर ठुआ दो, 1 घंटा अगर बाट देखण लाग रही थी मैं। तो फिर पहले बता देंदी, पहले ठुआ देंदा गोबर तो। आजा। के करण लाग रहे हो? वा चा बनवाई थी, सीळी होण लाग रही। अरे चा तो पाछे पी लूंगा, 10 हैंडल मार लिए होंगे। यो खुंडे स्टार्ट कोनी होंदा, बेरा नी के हो रहा है। सर्विस करवा ल्याओ इसकी। सर्विस तो 15 दिन पहले करवा के ल्याया था, 15,000 रुपये लागे थे, सारा काम करवा के ल्याया। आज फेर यो स्टार्ट कोनी होंदा। या कमी पहली बताई थी मिस्त्री ती, ले ले भाई, खत्म कर दी है। फिर बेच दो श्याणा इसने, इसने बेच के नया लियावांगे ट्रैक्टर। नया लिया, देख किस तरह बोलण लाग रही है। तेरे बाप ने रुपये दे रखे हैं? फिर मेरे बाप ने रुपये ना दे रखे तो मैं तो दे रखी हूँ। तू तो दे रखी है, पर तेरे बाप ने एक बात और कह देना, दूसरी और दे देगा राजवीर खातर। या बात तेरे मन में क्यूकर आई आज? क्यूकर के, ब्याहण जोगा हो रहा छोरा, ब्याह द्यांगे, दोनों भाइयां की एक जगह हो जाएगी ससुराड़। राजवीर इबे पढ़े है, उसने पढ़ लेण दे। पढ़ाई भी करी जागा, और तेरी बुआ की छोरी कोनी आ रही थी ब्याह में, उसके गेली रिश्ता करवा दे इसका। कित सपने में खो रहा है, एक साल हो गया उसका रिश्ता होए ने, इब अगले महीने ब्याह होगा। फिर वा तो लाले रिश्ता कर दिया, को रिश्तेदारी में और भी छोरी होंगी, घर कुणबा में होंगी, के कती ए मरगी के उसका नाम की? तू हाथ पांच जोड़ेगी ना, और तेरी मानेंगे ना। वो दे बढ़िया परिवार है, बढ़िया काम धंधा करण ला रहे हैं, पढ़ाई करा के बेरा भगवान की दया तै नौकरी लाग गया तो मौज मारेगी। नौकरी लाग गया पाछे तो रिश्ता आले की लाइन लग जाएगी, जणू कोटा में राशन लेण आ रहे हैं। को फेर तो रिश्ता आले आपे न भाज भाज के आवैंगे, थारी क्या सुपारिश रह जाएगी? ईब कहूँ, ईब तेरा मुंह कोनी मुड़दा ना थारे घरक्यां का। रहण दे ना तू, सारी हाण क्यों मेरे पाछे लाग्या रहा करे? जब उसने पढ़ लेण दे इबे, कै बै कहूँ तने, उस छोरे के पाछे पड़्या रहेगा। तो घणी छो में ना बोला, क्यों ट्रैक्टर ने दिमाग खराब कर रखा है। बेच दे इसने। मारूंगा गाल में। बेच दे, चल ले ना। यो एक काम सै तने मारण का। बोलता क्यों कोनी? वो के ड्रामा था तेरा काल? के हो गया? देख जणू किमे बेरा ए कोनी, क्यूकर देखै था बस में काजल कानी? इब वा पसंद आगी के? एक बात बता यार, स्यामी कोई आदमी खड़्या है तो उसकां देख्या भी जावैगा, अक आंख मीच ल्यूं? ना, वा ए दिखी, और तो कोई था ए कोनी बस में। छोरे कानी देख लेता, या खिड़की तै बाहर लखा लेता। अरे मन्नै तो 15 मिनट परे नै मुंह नै अड़ राखी थी, फिर गर्दन दुखण लागी जब सीधी नी करी थी वा। रहण दे, मैं तो तन्नै शुरू तै ए देखती आऊं थी, उसे कानी ध्यान था। ओ भाई, इन्ने बातां खातर आड़ै बुलाया हूँ तो बुलाया ही क्यों? ये तो फोन पे लड़ ले यार तू मेरे गेली। सही कहवै है, तेरे क्यों फर्क पड़ै था? पर इब देखिए, मैं भी न्यू ए छोरे कानी देख्या करूंगी, जब मन्नै कहिए किमे, मैं भी खूब छोरे नै देख्या करूंगी, उन्हें देख देख के हांस्या करूंगी। अच्छा, हांस के दिखाइए, यो थापड़ दिखै है, पांचों आंगली छप जाएंगी, मेरे कोनी बर्दाश्त हो ये चीज। तो मेरे भी कोनी हो बर्दाश्त, तमने बेरा है ना, मन्नै एक आंख नहीं भाती वो छोरी जो थारे कानी लखावै भी। तू किसी बात करे यार, मेरे कानी तेरे सिवा कोई कोनी लखांदी, ठीक सै? अर ना मैं देखूं किसे कानी। अर तू कहंदी हो तो काल ए उस पे पूंछ बंधवा ल्यूं, फिर हो जाएगा तन्ने यकीन। ना, न्यू तो मन्नै थारे पे विश्वास है, पर के करूं, मेरा भी जी घबरावै, उन छोरियां का भरोसा ना है। पर मन्ने तो तेरे पे भरोसा है ना, अर तन्ने मेरे पे। हाँ। बस तो फिर इस दुनियादारी तै आपां ने किमे कोनी लेणा। हाँ राजवीर, बस तू मेरे गेल न्यूए रहिए, मेरा साथ ना छोड़िए कदे भी। किसी बात करे यार नैना, तेरा साथ मैं छोड़। ओ बाबू, आ जा ना। आ गया भाई। ताऊ, कित चाले? भाई, भिवानी जाके आवां हाँ। ताऊ, भिवानी तो पाछे जाइयो, पहला घर ने संभाल लियो। क्यों भाई, घर ने संभालण नै इसा के हो गया? ठीक सै म्हारा घर तो। ठीक के तो कोनी रह रहा, वा नैना तो घेर में बतलावै थी किसे छोरे गेल। कौन था भाई? ओ राजवीर था भाई, संदीप आला भाई। अर ओटड़े पै को कूद गया मन्ने देख के ने। इब तो मन्ने बेरा पट्या है, पाछे गाम ने बेरा पटेगा, बदनामी हो जाएगी थारी। ठीक सै भाई, तन्ने बता दी, इस बात का और जिक्रा ना करी किते। जा तू। ठीक सै भाई। बाबू, करड़े काम कर दी छोरी ने तो। अर चाल, राजवीर का इलाज बांध के आणा पड़ेगा। ठीक है बेटा, भिवानी तो पाछे ही चालांगे। चाची, ये अच्छी बात है के थारी? के कर दिया भाई हमने? अरे राजवीर ने समझा नहीं सकते के? अरे कर के दिया राजवीर ने? गाम की गाम में छोरी के लाग्या करे, तू न्यू बता। भाण ए लाग्या करे, और के लाग्या करे? फिर थारला राजवीर ने समझाओ, नैना उसकी भाण लागे है। अरे के समझावां, हम इन बातें का कोनी बेरा, किमे बात तो बता दो, ऊं सर पर चढ़ रहे। वो नैना गेल इश्क लड़ावै है। आगे तै उसके धोरे पाग्या ना, जान तै मार देंगे उसने। देख ताऊ, म्हारे आला ने गलती करी है ये बात नै बढ़ाओ ना। हाँ, म्हारा नै भी समझावांगे, तम उस बेबे नै भी समझाओ, ठीक सै? इसमें दोनों की बदनामी है, थारी भी अर म्हारी भी। अरे उसनै तो काटूंगा मैं भी घर ना जाण दे, लेकिन थारले नै समझा दिए। भाई, घणा छो नहीं बरत्या करै, प्यार तै समझाओ, ठीक सै? छो आला में कोई फायदा कोनी, नुकसान और हो जाएगा। नुकसान होणा है, अरे बेइज्जती हो जाएगी म्हारी तो गाम में। शर्म कोनी आई इसनै? म्हारे तै घणी थारी होगी जिसमें। हाँ तो। एक हाथ तै ताली ना बाज्या करै। एक बात बताओ। अच्छा, म्हारली ए कसूर है फिर? तो एकला म्हारला कसूर है के, जो हमनै कहण आगे थम? ए माँ, तू तो चुप हो जा, तन्नै तो उम्र भर के वो बिगाड़ दिया। आज या बात होगी, गाम की बहू बेटी नै बाहणां के बराबर हो है, पर थारा आळा या सोचिए कोनी। ताऊ, हाथ जोड़ के कहूँ हूँ, म्हारी गलती होगी, ठीक सै, म्हारा आळा नै समझावांगे, रोळा करण में कोई फायदा कोनी। पहली अर आखिरी गलती समझिए। आगे शिकायत कोनी आओगी। थम भी अपणी नै समझा लियो। डट्या कोनी जांदा के? मैं बात नै दाबण लाग रहा हूँ, तू उल्टी उछालण लाग रही है। चाची, नाश हो जाएगा इन बातां में, ध्यान रख ली। या बात समझ में कोनी आंदी इसके। कोई ना, समझा देंगे। माँ, लिमिट तै बात लिया करै, सुलझ जावै। तू तो उल्टी उछालण लाग रही है। तो छोरा का ए कसूर बता, अपणी आळी की गलती ना देखते ये। सोधी छिपकली मच्छर घणे खाया करै, थारा आळा कम कोनी है। रहण दे, तन्नै तो मेर लेणी चाहिए अपणे भाई की, तू उनके गैल हो लिया। ओ हांडा लोफरपणा में उलाहणे आवैंगे रोजाना। इतना ही बेकार ना है वो। अरे क्या हो गया? क्या हो गया? अरे माँ! की सही में? क्या हो रहा है? माँ। जान तै मारेगा इसनै। जान तै मारूंगा। क्यों, क्या हो गया? आती के घर में कोई उलाहणा कोनी आया था, जो इसका उलाहणा आण लाग गे। अरे, के बात है? या बात सच्ची है के? ओ ताऊ, हनुमान है अर डिम्पल है, उलाहणा दे के गए हैं। क्या हो गया राजवीर? किमी कोनी होया भाभी, मैं तो वा नैना नू बोली गोबर का तासला ठुआ दे, वो ठुआऊं था। अरे मारूंगा जाड़ पै मुक्का, सुंदर का घर में तासला ठुआण जावैगा के? अरे रोळा रद्दा का उलाहणा आ ज्या घर में, मैं छाती ठोक के न्यू कह दूं, मेरा भाई पीट के आया है। पर यो जारी आळा अर गाम की गाम में छोरी छेड़ दी। अरे क्यों बाप की इज्जत नै माटी में मिलाण लाग रह्या? आज तक कदे इस घर में नै, दाद्यां नै कदे उलाहणा नहीं आया था, पर तन्नै शुरुआत कर दी। बेहुदा, लिकड़ जा घर तै। ना तो या पढ़ाई करै है के, हैं? हम तो इतने बड्डे बड्डे सपने देखण लाग रहे हैं, अर तन्नै यो काम कर दिया। माँ, कोई ना, आराम तै समझा दो, आगे गलती ना करै। ना, न्यू कह दे, फेर गलती करै, कोई ना, आराम तै समझा दो। तो ये तुम सारे इसके सिर पर चढ़ गए। छोटी मोटी बात कोनी है, बहुत बड़ी बात है, जो कोई सोचे तो। इन बातां में माणस मर जाया करै, ठीक सै? ये तो लत्तां बूझै, बातां तै कोनी मानै। तो माँ, मैं उसतै प्यार करूँ हूँ। गाम के गाम में बाहण होवै मेरा सुसरा। आज तै पाछै तेरा कॉलेज में जाणा बंद, कित्ते नहीं जावैगा, घर में बंद रहवैगा, समझ गया? माँ, जब तो तामिन भी, माँ, 500 रुपये चाहिए, ले बेटा, 1000 ले जा, कदे कम पड़ जावै। ठीक सै, लोफरपणा में हांडाया तन्नै, बिगाड़्या तन्नै यो। अर गेली इसनै उम्र भरी। अरे तो एक सदिया और पढ़ लिख लेगा, बणैगा लेफ्टिनेंट। आण लागे उलाहणे, बणा दिया इनका लेफ्टिनेंट है। मैं न्यू सोचूं थी, मैं कहा इसके सिर पै है ना, बाप का साया कोनी। ठीक काल नै मन्नै उलाहणा देवैगा यो के माँ, तन्नै मेरे तै पढ़ाया कोनी, मैं कामयाब ना करा। मरवाओ जा। दुश्मनी बंधवावै गाम की गाम में यो। समझा दो फेर इसनै, इब इसे एकले नै मारोगे के थम? इन्नै सुथरा ढाळ समझा दिया माँ, बता दी है, नहीं मत समझावां नै, के तो समझ जाएगा, नहीं दुनिया नै छोड़ जाएगा, बता दी है। बोल, भाई भाई तो न्यू कट कै मरेंगे। इसनै कौन सा काम अच्छा करा है यो? माँ, माना इसनै बहुत बड़ी गलती कर राखी है, छोटी गलती नहीं कर राखी। पर माँ, इसनै एक बार समझाओ, समझ जाएगा। इसनै न्यू कोनी बेरा, इसके बाप के गाम में कितनी इज्जत थी, हैं? यो उलाहणा लेके आया यो। कोई बात ना माँ। हाय, कित थी तू? मैं तो भाई उनके जा रही थी नेहा के। मारो क्यां तै हो? झूठ बोलै? और इसकी आरती तारां। के बात होगी बाबू? जान तै मार दूंगा, जै आज पाछै उस छोरा गेली बतलांदी पागी तो। समझ गई? ये शर्म कोनी आंदी के तन्नै? गाम की गाम में के लागै हो तेरा? भाई लागै तेरा। इश्क लड़ा हो गया। तू पीछे हट के बात कर सको हो तम। ना लागता वो मेरा भाई, प्यार करूं मैं उस गेल। बाबू, समझा ले। ना, ना, क्यों बोलण लग रही है तू? तेरा शर्म लिहाज भाज रही है के बिल्कुल ही? मैं जान तै मार दूंगा इसनै। जान तै मार के देखो, मार देना बाबू इसका, हैं? एक बार छोड़। कर देना काम। नहीं, शर्म लिहाज भाग रही है के? तन्नै कोनी दिखता के बाबू की इज्जत है गाम में? के बोलण आ रही है, बोल। ये गाम में रिश्ते जुड़े हैं के? कोई ना देखता बाबू आजकल गाम में। देख कितनी बोल रहा मेरे आगे। देखने वाले सब देखे हैं, कित भाज जागी तू उसने लेके, गाम छोड़ के चली जागी। शहर में भी तो कर देवे, शहर की शहर में ब्याह, इसा गाम में क्यों हो रहा है जो गाम में नहीं हो सकता? एक काम कर तो, जहर ल्या दे हमने सारयां ने, फिर कित्ते गोबर खाइए। जहर तो मैं पी लूंगी जो उस घर मेरा ब्याह ना होया तो। ना, तो ना। मर जा फिर, कौन जरूरत हमने इस छोरी की? सब तै बढ़का मानी है तेरे ते, किसी चीज की कमी कोनी लगण दी। आज तू उस चीज का सिला देगी हमने। पर भाभी, मन्ने कोई गुनाह ना करया, मन्ने बस उससे प्यार करया है। क्यों ना समझते था मेरी बात? म्हारा बिना रह लेगी ना, तन्ने वो है वो दिखा है ना। पर बाबू, आगे जाके तो मन्ने उस गेल खुश रहना है। चुप हो जा नैना, सही कह है बाबू, ला के दे दे हमने जहर, मार दे हमने, फिर रह लिए अपना राजी राजी, घर बसा लिए अपना। मैं जाऊँ भूंडू के, जहर ले आऊँ, ठीक? या कोन माने किसे की भी। कर लेने दे इसने आपके मन की। पाले पोसे, ओड़ जोड़ करी, हम किमे कोनी है। और वो छोरा तने सब किमे लागण लग गया है। लाड प्यार का यो नतीजा है। तू प्यार भी करण लाग थी तो तने अपना गाम में दिखे था, हैं? अरे गाम गुआंड के तो भाई होया करे, और तू बेशरम। जै हमने जिंदा देखना चाहवे है, तो उसने भूल जा आज। अर भूल रखे है, और की है पढ़ाई पढ़ुई। बाबू, छोरा देख कोई, अर कर इसका ब्याह। तै कह थी, कहूँ तो दिन रिश्ता देख लिया, तैने बोली ना पढ़ लेगी। यही तो मेरी गलती रहगी, मैं इसने बालक समझती रही कि या बालक सै, लेकिन हमने के बेरा था, हमारे सिर पे पां धर के जान लाग रही है। बाबू। समझा दे। ना करूँ मैं किसे तै बात ही, तम मत करिए कुछ। मेरी इज्जत की तो माटी पलीत कर दी तने। जरा सी भी शर्म कोनी आई के तने? एक बार भी नू कोन सोचा भाई भाभी पे के बीतेगी? एक छोरा, एक छोरी। उम्मीद कोन थी तेरे ते यार। एक छोरा, एक छोरी, दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। राजवीर, इब सब कुछ खत्म हो गया। या तेरी मेरी आखिरी मुलाकात है। किसी बात करे नैना, आपने तो साथ रहण के, साथ जीण के वादे करे थे, उन वादा का के होगा? वादे टूट गए अपने सारे। मेरे बाप की पगड़ी आगे अपना प्यार फीका पड़ गया राजवीर। यार, एक बात बता, जब मैं अपने परिवार के लिए लड़न लाग रहा हूँ, तो मैं तेरे परिवार के लिए भी लड़ लूंगा। नू मेरा साथ मत छोड़े। राजवीर, समझण की कोशिश कर। मेरा बाप हथेली पे जहर ले घूमे है। जब मैंने एक कदम भी तेरी तरफ बढ़ा दिया ना, तो मेरा पूरा परिवार खतरे में पड़ जाएगा। नैना, तन्ने तो या बात कह दी, पर मेरा के, मेरा के होगा? तू भी आगे बढ़, अपनी आगे जिंदगी स्टार्ट कर। जुकर मैं करण लाग रही, कल मेरी डोली उठ जाएगी। मन्ने याद कर कर रोइए ना, मैं बस तन्ने समझाण आई थी। तो मन्ने कोनी समझणा ना, मैं कोनी भुला पाऊँ तन्ने, अर मन्ने दाऊं अच्छी ढाल बेरा है, तू भी मन्ने कोनी भुला सकदी। मन्ने तो भुला दिया राजवीर, मेरे दिल में तेरे नाम की कोई जगह कोन्या। अर या चीज तू देख भी लिए, जब मैं किसी और गेल बैठ के डोली में जाऊंगी। नैना, तन्ने आज तक मेरी मोहब्बत देखी है, इब तू मेरी दीवानियत देखिए। अर तेरी डोली ऐसी उठेगी, आज ती किसे की नहीं उठी होगी। यो वादा है एक आशिक का। रब्बा मेरे इश्क किसी को ऐसे ना तड़पाए, हाय दिल की बात रहे इस दिल में, होठों तक ना आए। भाई रे, तन्ने यो के करया रे? अरे तेरा भाई ने एकला छोड़ गया तू। तन्ने थोड़ी बहुत भी कोनी सोची के? अरे तेरा भाई दूसरा भी है, उसके गेली के बीतेगी रे? अरे मेरी तो दूसरी बाजू थी, आज वा बाजू कोनी रही। मैं तेरा सहारा था रे भाई, तेरे ती मैं कितना धमका लिया करता, पर तन्ने कदे वाए बात से उल्टा जवाब नहीं दिया रे। अरे पर तन्ने इस बारे में के सोची, यो कदम ठाया के तन्ने? बेटा, एक बार आँख खोल रे, देख तेरी माँ बोलण लाग रही है, तन्ने किमे नहीं कहूंगी मैं, बस एक बार ही खड़ा हो जा रे। माँ, यो कोनी होवे, यो खड़ा। सुसरी खागी मेरे देवर ने। पाला पोसा बेटा गया मेरा, तो उनका के बिगड़ा? के तू कती अकेला समझ था अपने आप ने? तन्ने नू कोन देख्या राजवीर, मेरा परिवार भी है मेरे पाछे, उनका क्या हाल होगा? एक भाई है, एक माँ है। अरे मन्ने तो तेरी गलती में भी तेरी मेर ली है। यो घर तो अपना उजड़्या, उनका क्या बिगड़्या? म्हारा तो आदमी गया, म्हारे घर में तो मातम छा गया, उनका घर में तो खुशी है आज भी। नाश तो म्हारा होया है। आज उसकी डोली उठण लाग रही है और म्हारे घर में अर्थी। मैं आज दिल तै बद्दुआ देऊं, उसका कद्दे घर नहीं बसेगा। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। रजनी, क्यों वार कर लिया ने? बेटा, सेवा पाणी में तो कोई कमी नहीं रही होगी? ना ना जी, किसी बात करो। नू है, हमें बाप बेटा ते संभालनी है, बेरा कोन पाट्या ने। जल्दबाजी में शादी में नुए होया करे। अच्छा जी। ठीक है जी। ध्यान। नैना! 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 डॉक्टर के लेके चलो ना। नैना! नैना! हो गया अचानक? चिट्ठी। के लिख रहा है बेटी इसमें? बाबू, मन्ने तेरी इज्जत सबसे प्यारी थी, इसलिए मन्ने या शादी कर ली। लेकिन मैं प्यार आज भी राजवीर ते ही करूँ हूँ और उसके बिना जी कोन सकती। मन्ने हार के यो कदम उठाया, हो सके तो मन्ने माफ कर दियो। नैना, के करया है तन्ने यो? नैना। कितनी समझाई थी तू? म्हारे बारे में सोच तो लेंदी एक बार। अगर तन्ने इतनी इज्जत प्यारी थी बाबू की, तो क्या इसमें बेइज्जती कोनी होने की? प्यार करण आले इंसान समझ्या कोन करें जी, इज्जत बेइज्जती ते परे हो। इसने जो ठीक लाग्या, वो इसने कर दिया। मैं कोनी मानता इसका कसूर। बस थामी ने जबरदस्ती करी इसके गेल, इसकी सजा इसने अपने आप ती दे। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। राम राम जी सारया ने। तो वीडियो थामी ने देख ली भाई, इसमें हमी ने देखो के दिखाण की कोशिश करी है, प्यार। भाई अजीब बीमारी है, हो जा आज का टाइम में लड़का लड़की एक दूसरे ने चाहण लाग जा हैं, बात करण लाग जा हैं। देखो ये चीज़ हम भाई कहीं ना कहीं सही भी नहीं मानते भाई, नहीं होनी चाहिए। और गाम की गाम में तो बिल्कुल ही गलत है। फिर भी वो पागलपंती की इतनी ज़्यादा हद पार करते हैं कि उन्हें कुछ कोन दिखता, ना परिवार, ना फैमिली, ना इज्जत, कुछ नहीं। वही बात है भाई, कई बार इंसान इतना मोहब्बत में मजबूर हो जा है कि उसने कोई भी रास्ता कोन दिखता। और भाई जब दो दिल ना मिलते तो बिछड़न तै अच्छा वा न्यू सोचां हम मर जावां, सुसाइड कर ल्यां। भाई या चीज़ बहुत ही ज़्यादा गलत है, हम इसने सपोर्ट नहीं करते कभी भी। आप लोग ऐसा कुछ भी मत करो भाई, कभी भी किसी के लिए जान मत दो यार। परिवार है थारा सपोर्ट में, उसके साथ खड़े रहो, वो आपके लिए कुछ ना कुछ अच्छा ही करेगा। और भाई, हमने यही चीज़ दिखाने की शायद कोशिश करी है इस वीडियो में। भाई, मरना कोई सॉल्यूशन नहीं है भाई। वीडियो किसी लगी, कमेंट करके ज़रूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।